म्यूजिक डायरेक्टर का नाम है मिस्टर सुरेश मरकाम प्रियंका वाला। इतना बदल गईलू। आप सुन रहे हैं यूट्यूब चैनल मिस्टर सुरेश मरकाम प्रियंका वाला। इतना बदल गईलू कि यकीन न होला हो। इतना बदल गईलू कि यकीन न होला हो। बिना तड़पे जवन गुजरे है उ दिन न होला हो। इतना बदल गईलू कि यकीन न होला हो। इतना बदल गईलू कि यकीन न होला हो। I love सुरेश मरकाम। बड़ी फुर्सत से तुहके भगवान बनौले हो। बाकी दिल के जगहिया पे लागे पत्थर लगौले हो। बड़ी फुर्सत से तुहके भगवान बनौले हो। बाकी दिल के जगहिया पे लगे पत्थर लगौले हो। देख के तनो दरदिया के गमगीन न होला। इतना बदल गईलू कि यकीन न होला हो। इतना बदल गईलू कि यकीन न होला हो। तन्हार गइल बाकी मनहार न माने हो। एगो तोहार सिवा गुंजन कुछ और न जाने हो। तन्हार गइल बाकी मनहार न माने हो। एगो तोहार सिवा कुंदन कुछ और न जाने हो। सब इतना मोहब्बत में
गईलू कि यकीन न होला हो। इतना बदल गईलू कि यकीन न होला।